संगवारी हो, मिल गे पैसा। ये देखो, 1, 2, 3, 4, 5, 6, 7। बस आप लोगों का प्यार है भैया। परसों में इतना इंतजार नहीं करना पड़िस अपन मन। मैं बताऊं जब तोला कि माँ पैसा मिलही, पैसा मिलही यूट्यूब ले से कहिके। हम तो पहले जानते नहीं रहेन पैसा मिलही कहिके जब बनात रहेन हम तो फोकट से ठट्ठा समझत रहेन। हाँ? ठट्ठा समझत रहेन। ठट्ठा समझत रहेन। 13, 14, 15, 16, 17, 18, 19। देर लगी आने में तुमको, शुक्र है फिर भी आए तो। संगवारी हो, सबसे पहली आप सब्बो झन मन ला नया साल के गाड़ा गाड़ा बधाई संगवारी हो, और स्वागत है संगवारी हो आप सब्बो झन मन के हमर YouTube channel SK brother CG के एक नया एपिसोड मा। और आज आप मन सोचत हो संगवारी हो कि सागर भाई अपन ब्लॉग में इतना गाना वाना काबर गावत हे, इतना खुश काबर लगत हे। तो संगवारी हो, आज ऐसे खुशी के बातें छे संगवारी हो, आज बहुत ज़्यादा खुश हों। और कितना ज़्यादा खुश संगवारी हो, आप मन ला मैं शब्दों में बयान नहीं कर पात हों। काबर कि संगवारी हो, आप मन के प्यार और सपोर्ट के कारण संगवारी हो, आज हमर यूट्यूब के तरफ से संगवारी हो पहला पेमेंट हमर अकाउंट में आ गे हे। तो सबसे पहले संगवारी हो, आप सब्बो झन मन ला दिल से धन्यवाद संगवारी हो, काबर कि ये सब चीज़ संभव हो पाए संगवारी हो आप मन के प्यार और सपोर्ट के कारण। कोई भी यूट्यूबर बर संगवारी हो दो चीज़ ना बहुत खास रथे, जब ओकर यूट्यूब चैनल में संगवारी हो 1000 सब्सक्राइबर पूरा हो जाथे, और दूसरा जब ओकर पहला पेमेंट ओकर खाता में आ जाथे। तो संगवारी हो, वो दोनों खुशी मोला आप मन के प्यार और सपोर्ट के कारण मिल गे हे संगवारी हो। तो एक बार फिर से आप मन ला बहुत बहुत धन्यवाद। तो अभी संगवारी हो मैं हावे हूँ राजनांदगांव में, और यहाँ से मोला संगवारी हो पैसा निकाल के मोर गाँव जाना है, वहाँ मम्मी पापा मन के हाथ में देना है संगवारी हो। काबर कि सोचे रहे हों संगवारी हो कि जब भी मोर पहला पेमेंट यूट्यूब से आही तो पूरा पैसा निकाल के ना मैं अपन मम्मी पापा मन ला दूँ। और ओमन ला बताहूँ संगवारी हो कि हमर यूट्यूब से मम्मी पहला पेमेंट आहे करके। तो पहला पेमेंट जब संगवारी हो माँ पापा मन ला दूँ तो देखथन ओकर मन के रिएक्शन का रथे कि ओमन ला बताए रहे संगवारी हो पैसा वगैरह मिलथे करके, लेकिन ओमन ला भरोसा नहीं होय कि वीडियो बना से थोड़े ना पैसा मिलही करके। तो वही रिएक्शन मोला अभी जाके देखना है संगवारी हो गाँव में, पैसा वगैरह मम्मी पापा ला दूँ। और संगवारी हो, आज के एपिसोड में आप मन आखिरी तक बने रहू, बिल्कुल भी स्किप मत करहू संगवारी हो। आप मन ला मैं बताहूँ कि हमर यूट्यूब की तरफ से संगवारी हो पहला पेमेंट कतिक आहे। आप मन भी इच्छुक हो संगवारी हो कि सागर भाई के पहला यूट्यूब पेमेंट कतिक आहे जाने बर, तो आज के व्लॉग में आप मन आखिरी तक बने रहू संगवारी हो। तो चलो संगवारी हो, मैं भी फटाफट से तैयार हो जाता हूँ, ओकर बाद में जाबो एटीएम, पैसा वगैरह निकालबो और थोड़ा मिठाई वगैरह भी खरीद लेबो मम्मी पापा मन बर, ओकर बाद में सीधा निकलबो संगवारी हो गाँव। तो संगवारी हो, आज के एपिसोड ला शुरू करथन। तो संगवारी हो, हो गन बढ़िया तैयार हे दे, और अभी हमन जाबो एटीएम। मोर साथ में अरविंद हवे संगवारी हो। तो फटाक से संगवारी हो निकलथन हमन, फिर एटीएम में जाके मिलथों आप मन ला, ठीक है। तो संगवारी हो, मैं पहुंच गया हूँ एटीएम में, और एटीएम मोर साथ में संगवारी। तो चलो मैं पैसा निकाल के आता हूँ, ओकर बाद में आप मन से मिलता हूँ, ठीक है संगवारी। संगवारी हो, मिल गे पैसा। ये देखो, बताओ संगवारी हो, कितना है गिन के? 1, 2, 3, 4, 5, 6, 7। आहा, अभी नहीं बताओ संगवारी हो। सबसे पहली संगवारी हो मम्मी मोर दिखाऊँ, ओकर बाद मम्मी मोर गिन के बताही कतिक हे तेला। एकदम संभाल के रखने का है बाबा, बड़ा कनी संगवारी हो। चलो संगवारी हो, हो गए पूरा पैसा वगैरह निकाल रहे हन। अब अभी जावत हों संगवारी हो माँ पताल भैरवी में। मोर मम्मी बोल रही संगवारी हो कि जब भी तोर पहला पेमेंट आही बेटा यूट्यूब से ना, तो ना मतलब पेमेंट के कुछ हिस्सा ल ना भोलेनाथ जी ल समर्पित कर देबे करके। तो वही करे बर संगवारी हो अभी हमन पताल भैरवी जात हन अरविंद के साथ में। तो चलो आप मन आगे ब्लॉग में आखिरी तक बने रहू संगवारी हो। कतिक पैसा आहे संगवारी हो, मैं आप मन ला थोड़ा देर में बताहूँ, ठीक है। तो संगवारी हो पहुँच गए हमन पताल भैरवी में। होगे संगवारी, हमर पूजा वगैरह पूरा कंप्लीट होगे हे। और अभी जाबो संगवारी हमन सिटी अंदर में, काबर हमन ला मिठाई वगैरह कुछ लेना है वहाँ पे मम्मी पापा मन बर। तो चलो व्लॉग में अपन आखिरी तक बने रहो संगवारी, अभी तो पूरा वीडियो बचे हे जी, ठीक है। तो संगवारी हो कि देखो, ये पूरा मिठाई वगैरह ले रहे हैं। अब सीधा जाबो संगवारी हो रूम, ओकर बाद रूम में जाके मिलूँ आप मन। 1 million zillion jillion billion cotillion times later. संगवारी हो, होगे मोर पूरा तैयारी एकदम घर जाए के, एकदम याद कर करके ना पूरा सामान मन रख रहे हूँ। तो अभी मैं जात हूँ संगवारी हो मोर घर नांगरकोहरा वापस से। तो रास्ता में ही संगवारी हो संदीप भैया के घर मिलही मोला। तो संदीप भैया के बहुत बड़े योगदान है संगवारी हो मोर चैनल ला मोनेटाइज करवाए में। तो भैया ला भी मिठाई वगैरह खिला दूँ, ओकर बाद में निकलूँ संगवारी हो घर। तो अभी एपिसोड में अपन आखिरी तक बने रहो संगवारी हो। अभी तो आप मन ला बताहूँ जी कि कतिक अपन यूट्यूब के पहला इनकम आए हे और मम्मी पापा मन के रिएक्शन देखना है संगवारी हो कि पहला यूट्यूब पेमेंट जब ओकर हाथ में रही तो मन ह का बोलथे, मतलब ओकर रिएक्शन कैसे रही। सीधा संदीप भैया घर जाके मिलता हूँ आप मन ला, ठीक है। 1 million zillion jillion billion cotillion times later. तो संगवारी हो, अभी मैं पहुंच गया हूँ संदीप भैया घर में, आप मन ला घर दिखा। ये देखो संगवारी, संदीप भैया घर में। तो चलो संगवारी हो, अंदर जाके मिलता हूँ संदीप भैया से और मिठाई वगैरह खिलाऊँ ओकर। अरे, thank you. बस आप लोगों का प्यार है भैया। पर से मैं इतना इंतजार नहीं करके पड़ी अपन मन। पूरा लो ना भैया, इतना छोटा सा खाओ। मिठाई नहीं खाना मैं बोल। लो ना, लो ना, लो ना। खाना है, लो ना। मिठाई खाओ। 2 महीने में ही आ गया फर्स्ट समय। पप्पू भाई, आपके लिए मिठाई। A few moments later. होगे संगवारी हो, मिल गए भैया से, मिठाई वगैरह मस्त खिला रहे हैं और जबरदस्त मजाक, मतलब भैया एकदम नेचुरल आदमी है संगवारी, मस्त आराम से बात करते हैं, है नहीं जी? हाँ, बहुत बढ़िया है। तो चलो अब सीधा संगवारी हो मैं निकलता हूँ नांगरकोहरा मोर गाँव, फिर आप मन ला गाँव में जाके मिलहूँ डायरेक्ट। आ गया माँ। सरप्राइज हो साहेब, साहेब। हाँ। देख, सरप्राइज मिल गई नहीं? हाँ। का करत हस भाभी तेहा? बर्तन मांजत भाभी है। मोर थकासी लग गयो, रेंगत रेंगत आवत हों। संगवारी हो, पहुंच गयो मैं घर और अभी चाहूँ तो मम्मी मन तो हवे। अब थोड़ा देर बाद में मिलता हूँ आप मन ला, ठीक है? 1 million zillion jillion billion cotillion times later. तो संगवारी हो, कुछ देर हो गए। अब ना मैं मम्मी मन पता नहीं कहाँ का करत हे ते। तो अभी तो पापा नहीं है, पापा शायद मार्केट गए हे। माँ, आहा, दा आगे माँ, चला बैठ। मैं तोर बर मिठाई ला हूँ। काबर ला हा? हैं? काबर ला हा ता? ते नहीं जानत हस काबर ला हूँ तेला? वीडियो बने के पैसा मिले। ते जानत हस? तेकर सेती हरे। वीडियो बनाए के पैसा मिले तेकर सेती हरे। माँ संगवारी हो पहले ले जानत हे, बता डरे हो ना पैसा आहे करके। चल माँ मिठाई खा। इहीच ला खवा दे। इहीच ला खवा दे। कैसे मिठाई है? एकदम बढ़िया। मस्त है ना? भोले बाबा के पैसा चढ़ाए। चढ़ाए हूँ मैं अपन तरफ से। बता त मैं कतिक पैसा आए होही? आए होही 1-2 हजार। 1-2 हजार? संगवारी हो, मोर माँ कहाथे, हमर वीडियो बनाथन ना, तेकर 1-2 हजार आए होही कहिके। अब माँ ल दे देथों पैसा पहले। अतिक जान के आप मन इंतजार करत हो संगवारी हो कि सागर भाई के पहला पेमेंट कतिक आहे कहिके। और अभी तक मैं आप मन ला बताए। तो आप बोला का निकाल सकते हैं। ये ह तो इही धारे पूरा यूट्यूब के पैसा होए दे। माँ ह कहात रही संगवारी हो 1-2 हजार, अभी ल गिनन दे माँ ला, अउ माँ ह आप मन ला गिन के बताही संगवारी हो के हजार हे तेला। लेकिन के कमाई। जय बाबा, जय भोले बाबा। हमर यूट्यूब के कमाई हरे संगवारी हो पहला पेमेंट। गिन दो माँ के हजार। तो मोर संगवारी मन ला बता के हजार हे तेला। के हजार हे संगवारी मन ला बता ना, के हजार हे बतावा। हजार हे संगवारी हो। तो संगवारी हो, अभी आप मन ला बतात हूँ मोर पहला पेमेंट कतिक आहे। यूट्यूब के पॉलिसी हे संगवारी हो, मैं सीधा सीधा आप मन ला नहीं बता सकूँ कतिक पैसा हे तेला। अगर ऐसे बताहूँ तो यूट्यूब के कम्युनिटी गाइडलाइन के खिलाफ हे। तो छत्तीसगढ़ी में आप मन वीडियो देखते संगवारी हो, तो एक कोरी में आप मन ह जतक पैसा होथे ओला हजार में कन्वर्ट कर लूहू, तो ओतका ओकर आसपास में आए हे। मतलब ये समझ सकते हो संगवारी हो कि वन प्लस के ना नॉर्ड सीई 2 में अधिक पैसा में एक वो मोबाइल ला खरीद सकता हूँ। आप पूरा पूरा डायरेक्ट नहीं बता सकूँ संगवारी हो, अगर आप मन छत्तीसगढ़ी जानथो तो एक कोरी मतलब आप समझ जाओ लगभग ओकर आसपास हमर पहला पेमेंट यूट्यूब से आए हे, है ना माँ? ये तो तोर पैसा भैया धरते है। तब बता माँ, कैसे लगत हे तोला? एकदम बढ़िया लगत हे। हाँ? बढ़िया लगत हे। कैसे लगत हे? बढ़िया लगत हे। बने लगत हे? त मैं बताऊँ जब तोला कि माँ पैसा मिलही, पैसा मिलही यूट्यूब ले से कहिके। हम तो पहले जानते नहीं रहेन पैसा मिलही कहिके जब बनात रहेन हम तो फोकट से ठट्ठा समझत रहेन। हाँ? ठट्ठा समझत रहेन। ठट्ठा समझत रहेन? मजाके हो गे, मजाक मजाक में मजाके हरे। संगवारी हो, मैं जब पहली बार ना माँ ल बताए रहेंव, मतलब महूँ नहीं जानत रहेंव कि पैसा मिलथे करके। मैं तो वैसे मतलब अइसने बनात रहेंव, मतलब अपन खुशी बर, लोगन मन जाने मोला दू चार झन ऐसे कहिके। लेकिन जब पता चलिस कि पैसा मिलथे एकर से हमन ला यूट्यूब से ऐसे करके, तो मम्मी ल ना मैं बताए रहेंव कि माँ यूट्यूब में वीडियो बनात हूँ, ओकर ना पैसा मिलथे करके। लेकिन माँ का समझे कि कैसे यूट्यूब से पैसा मिलही। तो आज संगवारी हो, जो माँ ल बोले रहेंव, आज वो पूरा हो गे हमर सपना ह। मतलब पहला पेमेंट हमर आ गे हे आप मन के सब झन के आशीर्वाद से संगवारी हो। तो 2022 के संगवारी हो, ये हमर लगभग आखिरी वीडियो हरे। तो माँ शेयर करे बर कहा था हमर संगवारी मन ला। का बोलूं? वीडियो मन ला शेयर कर दे कहि दे। संगवारी हो, ज़्यादा मम्मी से बोले नहीं आय ना कैमरा के सामने में। संगवारी हो, अगर वीडियो आप मन ला अच्छा लगत होही तो आप मन वीडियो शेयर कर दो सब झन के साथ में। जानना चाहिए संगवारी हो कि मिडिल क्लास फैमिली वाले आदमी भी यूट्यूब में मेहनत करके ना कुछ कर सकथे करके। बने लगत हे नहीं? हाँ, बढ़िया लगत हे। खुश हस नहीं एकदम? खुश हूँ, बढ़िया। हाँ, तो चलो संगवारी हो, आप मन ला थोड़ी देर बाद मिलत हूँ मैं। हाँ। A few moments later. तो संगवारी हो, हो गे पूरा, मम्मी ला मिठाई वगैरह खिलात रहेंव और पैसा भी दे दे हूँ संगवारी हो। और मम्मी एकदम ज़्यादा खुश हो गे संगवारी हो, विश्वास नहीं होथे कि सच में मतलब पैसा मिलथे करके। बता रहे हूँ फोन लगा के कि पहला पेमेंट आ गे माँ, पर भी विश्वास नहीं होत रहिस हे। और अभी अभी जब दे हूँ ना हाथ में, तब जाके पूरा भरोसा होय संगवारी हो कि सही में यूट्यूब से पैसा वगैरह कुछ मिलथे करके। तो हमर पहला पेमेंट संगवारी हो अतका हे, जेकर से ना मैं OnePlus Nord CE 2 mobile खरीद सकत हूँ। लगभग संगवारी हो 1 कोरी के आसपास। अपन छत्तीसगढ़ी जानत हो तो आप मन समझ गए हो संगवारी हो पहला पेमेंट कतिक हे। यूट्यूब कम्युनिटी गाइडलाइन के खिलाफ हे संगवारी हो, मैं डायरेक्ट ना पूरा पेमेंट ला आप मन ला बता नहीं सकत हूँ, ओकर बर मैं माफ़ी चाहूँ संगवारी हो। तो संगवारी हो, ये लगभग हमर 2022 के ना आखिरी वीडियो हरे। एकर बाद तो नया साल लग जाही, तो हमर पुराना साल संगवारी हो 2022 जो है बहुत अच्छा रहिस संगवारी हो आप मन के प्यार और सपोर्ट के कारण। तो आने वाला दिन में भी संगवारी हो आप मन ला बढ़िया बढ़िया हमर चैनल में वीडियो देखे बर मिलत जाही। तो अगर चैनल में नया हो संगवारी तो सब्सक्राइब कर लेव। और आज के वीडियो संगवारी हो, एको वीडियो शेयर नहीं करे हो कोई बात नहीं, लेकिन आज की वीडियो जरूर से शेयर करो संगवारी हो सबके पास में, ताकि बाकी लोगन मन ला घलो पता चलना चाहिए संगवारी हो कि मिडिल क्लास फैमिली वाले आदमी भी अपन मेहनत के दम में ना कुछ कर सकथे। और वो अपन मेहनत के दम में संगवारी हो आज देखो हमन ला यूट्यूब की तरफ से पहला पेमेंट मिले हे, तो वहू मतलब जानकारी होना चाहिए संगवारी हो, पता चलना चाहिए। तो आप मन से रिक्वेस्ट है संगवारी हो कि आज की वीडियो कम से कम शेयर कर दो, बाकी वीडियो शेयर नहीं करो कोई बात नहीं। और आज की वीडियो आप मन ला कैसे लगिस मोला कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। और अच्छा लगिस होही संगवारी हो तो एक ठन बस लाइक कर देना, कुछ मत करना संगवारी हो। इतना देर तक वीडियो देखा तो ओकर बर बहुत बहुत धन्यवाद। मिलथन संगवारी हो एक आध नया वीडियो के साथ में, तब तक के लिए संगवारी हो जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय संगवारी।